जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चला एक नजर डालथन संझा के खबर म। लता मंगेशकर के आज शाम शिवाजी पार्क म होही अंतिम संस्कार। कोरोना के केस होइस कम, कल ले फुल कैपेसिटी के संग खुलही जेएनयू। लता मंगेशकर के अंतिम दर्शन करे घर पहुंचिन अमिताभ बच्चन। कल लखनऊ पहुंचही ममता बनर्जी, 8 फरवरी के अखिलेश के संग वर्चुअली मीटिंग म लिही हिस्सा। लता मंगेशकर के निधन म शोक जताए बर हाथ म काला पट्टी बांध के उतरही भारतीय टीम। लता मंगेशकर के निधन म बोलिन पीएम मोदी, आज के दिन बहुत दुखद। यूपी क्रिकेटर सुरेश रैना के पिता के निधन, कैंसर ले पीड़ित रहिस त्रिलोक चंद रैना। गोवा म पीएम मोदी के होए वाले वर्चुअली रैली होइस रद्द। चुनावी राजन म फिजिकली रैली ले बैन हटिस। कोरोना के संख्या म गिरावट के बाद आयोग ह लीस फैसला। छत्तीसगढ़ म ट्रक व ट्रेलर के जोरदार भिड़ंत, दूनों म लगिस भीषण आग। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलो। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।